मुख्यमंत्री भूपेश बघेल नवरात्र पर्व के दूसर दिन मां महामाया देवी के दर्शन करे पहुंचिस बिलासपुर के रतनपुर। माता के विधिवत पूजा अर्चना कर प्रदेशवासी मन के सुख समृद्धि बर करिस कामना। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी अध्यक्ष मोहन मरकाम के चार दिवसीय मनोकामना पदयात्रा शीतला मंदिर कोंडागांव ले पूजा अर्चना कर निकलिस। ये पदयात्रा दंतेश्वरी मंदिर दंतेवाड़ा तक होही। ये दौरान बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव ऊपर हमला करत कहिस, धार्मिक यात्रा ले साव भयभीत, उंकर बड़बोले बयानबाजी ले आदिवासी हे नाराज। भिलाई म भाजयुमो द्वारा स्मृति नगर म एक अनोखा करे गइस आंदोलन। कार्यक्रम के नांव रखे गए रहिस, क्या मैं गाय नहीं हूं? भाजयुमो द्वारा आंदोलन म सड़क म बइठे पशु ल तख्ती पहिना के सरकार से सवाल करिस, कहां है मेरा गौठान भूपेश जी? कोरबा दर्री थाना क्षेत्र के ऋतुराज होटल अउ बार म जन्मदिन पार्टी म चलत सेक्स रैकेट के पुलिस करिस भंडाफोड़। चार महिला अउ चार पुरुष गिरफ्तार। संदीप अग्रवाल नांव के व्यक्ति द्वारा खुद के जन्मदिन पार्टी के नाम म चलाए जावत रहिस देह व्यापार। भिलाई के कापसी गांव म शादी के बाद काली होए अउ लड़का जइसे दिखे के ताना ले तंग आके गुस्साए पत्नी ह पति के टंगिया से गला काट के करिस हत्या। अमलेश्वर पुलिस आरोपी पत्नी संगीता ल गिरफ्तार कर 4 महीना के बेटी साथ भेजिस जेल। राजनांदगांव के मोहरा तट म गोली मार के एक युवक के हत्या करे के बाद लाश ल शिवनाथ नदी म फेंकइया चार आरोपी गिरफ्तार। आरोपी म एक नाबालिग भी हे शामिल। हत्या के कारण मृतक के मां ले एक युवक के रहिस नाजायज संबंध। जांजगीर चांपा के ग्राम मुड़पार शासकीय पूर्व माध्यमिक शाला के छात्र छात्रा मन स्कूल के अव्यवस्था ल लेके करिन चक्का जाम। पामगढ़ से जांजगीर मुख्यालय जवइया मार्ग म धरना म बइठ स्कूल प्रबंधन के खिलाफ जमके करिन नाराबाजी। बीजापुर एसीबी ह सब इंजीनियर ल 50,000 रिश्वत लेवत करिस गिरफ्तार। ठेका म प्राप्त कार्य के बिल के भुगतान करे के एवज म नगर पंचायत भैरमगढ़, जिला बीजापुर म पदस्थ सब इंजीनियर मुकेश कुमार साव ह 1,30,000 रुपया के मांगे रहिस रिश्वत। अउ गरियाबंद के प्रसिद्ध पर्यटन स्थल जतमई जाए के रास्ता म पड़ैया घाटी म 30 फीट गहरा गड्ढा म एक युवती के मिलिस शव। इलाका म मचिस हड़कंप। युवती के हत्या कर शव ल घाटी म फेंके के आशंका, कातिल के तलाश म पुलिस।